रईपुर मौसम विभाग के अनुसार मध्य अउ उत्तरी छत्तीसगढ़ म आज भी प्रचंड गर्मी रहने वाला हे। पूरा प्रदेश म वातावरण खुश्क रही। छत्तीसगढ़ म अधिकतम तापमान रोजे बढ़त जात हे। मौसम विभाग के पूर्वानुमान के मुताबिक काली रायपुर सहित छत्तीसगढ़ के कई स्थान म हवा गरेरा के साथ बढ़िया पानी गिरिस। अधिकतम तापमान म काली राज्य के सक्ती म तापमान बाढ़ के 44.2 डिग्री सेंटीग्रेड होगे अउ न्यूनतम तापमान म कवर्धा रहिस 20.5 डिग्री सेंटीग्रेड ऊपर। आज बर पूर्वानुमान बताए गे हवय कि छत्तीसगढ़ म प्रचंड गर्मी रहने वाला हे। रईपुर म आज अधिकतम तापमान बाढ़ के 41 डिग्री सेंटीग्रेड अउ न्यूनतम तापमान 28 डिग्री सेंटीग्रेड रहने वाला हे। ईश्वर जम्मो छत्तीसगढ़िया मन ला गर्मी सेहे के शक्ति दे। आप मन अपन ध्यान ला रखव। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज।